ये गाना हमारा जीवन के सबसे बड़ा गाना है और पूरा जीवन रही भले 1000 मिलियन के कोनो गाना हो जाए, लेकिन यही गाना से वो नया दिशा मिलत कि हम सनी पढ़े लोग हमरा के जाने लगे। वो गीत आपके समक्ष समर्पण बा कहे कि गली गली हा बाहुबली घूमले कि लेके एक नलिया तू नली घूमे ये खाली हमरा चाचा खाती हाला कर देलो भाई। हम अब की चुनाव में हो सकेला कि उम्मीदवार बन के आप सबके बीच में यहाँ के आई तेजा जे चुप कर दी वो फिर बैरिया में विकास के मुंह ना देखे। तो एक बार जोरदार ताली बजा दे यहाँ के अपना खातिर तो जौना विभाग में बानी वही से परिपूर्ण बानी ओजा का पूछे के बात। देश के सबसे बड़ा पद पर विराजमान बानी नौकरी के क्षेत्र में ओजा से आपन का 7 पीढ़ी खाती इतना कह ले कि दोबारा कहीं और जगह जाए के ना पड़ी, लेकिन सेवा खाती आप सबके बीच में आइल बानी। ये चीज के समझे के बा, इज्जत रखे के बा। कहे कि इहा बच्चा बच्चा बाबू अरे की फौला दिया सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो गली गली हम बाहुबली घूमे गली गली हम बाहुबली घूमले लेके नालिया तू नाली घूमे लेके किनारे तू नाले घूमले कि ई हम बच्चा बच्चा बाबू अरे की फौला दिया सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो सोने की चिड़िया करती है बसेरा ये भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा। सब से बोली भारत माता की। भारत देश है मेरा सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो। आदरणीय मुख्य अतिथि महोदय, गार्जियन को से अनगिनत रुपया के आशीर्वाद मिलल। गार्जियन पूरा टीम के बार बार प्रणाम। बच्चा भैया विजय मिश्रा चाचा जी की ओर से आशीर्वाद मिलल। ई हमरा गीत के आखिरी लाइन बा कि ई हो बगावत के माटी हो ई बलिया हाँ कि ई हो बगावत के माटी हो होल मरदी है खाटी इह बगावत के माटी हो होले मरदी है खाटी हो यहाँ बगावत के माटी हो होल मरदी है खाटी इह बगावत के माटी हो होले मरदी है खाटी हो। ऐसा मरद खाटी होले काहे होले खाटी काहे ऐसे कि वीरों की धरती जवानों का दे वीरों की धरती जवानों का दे बाकी हम बलिया चरण पूरा दे वीरों की धरती जवानों का दे बाकी हम बलिया चरण पूरा दे वीरों की धरती जवानों का दे बाकी हम बलिया चरण पूरा दे वीरों की धरती जवानों का दे बाकी हम बलिया चरण पूरा दे। पूरा देश माननीय प्रधानमंत्री जी आई, महामहिम राष्ट्रपति जी आई ते जिला में आके बलिया बागी के संबोधित करें कि यही जसीनवा में धाधा अरे किया की हो सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी हो सब जिला
जिला खाली जिला हो हमार जिला बलिया बागी सब जिला खाली जिला हो हमार जिला बलिया खाली बागी बलिया खाती जोरदार ताली बजा दी चाचा खाती जोरदार ताली बजा दी।